जाऊन असा माय पायची ओली गिरेस काय भुरगे येतो गोजोलमान माय पायच्या जिवितान कीर्ती कुशाल काय भुरग्या वरवीं दूख पडसाता घरान येवून सावस काय भुरगें देणें देवाचे दादूसपण घराचें जावं तें बाबा ओ बाय भावार्थान केल्लें मागणें दवरून भुरग्याचें पाळणें तुवेची मेवली गिरेस काय देव मंदिरान तुका बालदीस दिताना तुवें न्हेसोवन घातली आंगार देवाच्या नांवान पाद्रीन बालदिस्म दिलो पवित्र तेल लावून कपला इगोज मातेची वांगडी जावून उगडली क्रिस्ती धर्माचें दार एशनिया हें सोबीत नांव तुका दिवून घेतलोय पयलो संस्कार एशनिया तूं वळखता बुजवाड तुमचे फामिली मागणें आमचें सगल्यांचें देवान तुका दवरचें सदांच बरे भलायकी वडिलां रेस्पेद दिवून वाडचें देव भिरांती मागता तुका देवान बोरचें सोबाद देण्यान बरीं चिंतनां घालून मोती मानेलांनी रायना मोदोन पोदोन जावन दवरल्या वा तुमी बी जिवितान तुमच्या एकास घडलोलो सदी माझा दिता सांगून एनसिया एंटनी दुकान पडलेली भुरगीं नासलीं देखून देवाचें शेण करून आतांची खुशी मागले भावाक धरून काली जालो कुसवो थोड्या वर्सां भितर देवान काडलो भरून जल्मान येतोच भयणी सोडलो खोशेचो सुस्कार आसी बागयताली मोबायल हातान घेवन फोटवार पळोवन रूपकार तुमच्या दोगांच्या फामिली हांसलो फांकलो शापून उरली